बाप रे जल्दी जल्दी तैयार हो जाई ना ती अबे अइहन तो गुस्सियाए लागे न जा। हाँ तो हमहू लागत नहीं ना एक पीस उतना सुंदर लागब ना उतना बढ़िया से तैयार होखब आखिर जितना आदमी बाराती में आई सबसे सुघर हम ही लागी आ सब कोई हमरे के देखत रही जा। हाँ भाई मौसम एगो तो खराब हो गई है नतिया के बेटा आज के दिन खराब होखे के रहल ई ना कि दूसरा दिन खराब होखी। जल्दी जल्दी तैयार हो जाई तबे बुनी बरखा यानी तूफान आ जाई तो ओहू खातिर झंझटे बा घर में। एक जन तैयार हो गई ना लागता कि क्या हो अबे घर से ना निकलू तो का जल्दी बा बढ़िया से तैयार हो जाए तबे ना निकलब कि यही करे निकल जी छछुनर लेखा मुंह बना के। यार के तो सिंगार पटार बानू कि सरवा देखते देखते लोग बीमार हो जाइए। अब बता तोरा पता नहीं कि कितना मौसम खराब चलता है इतना लेट करबू तो सोच ले आगे चल के का होई। तो ही बताई यहाँ पे लेखा हम बानी के एगो पैंट कुर्ता कस ले हनी चल देई हम तो के नहीं खिले जाए वाला। हां हम ना जाई जितई न तई में के जाते बा आपकी संग हमर भोए बजाई लिया के अब बढ़िया से जो जो कर सकते तो का करतनी लौंडिया बाजी का करत जतनी भर रास्ता बा। आज तोरा माई के चुपचाप रहो का नाप सनाप बोले लगली रे। जब तैयार होखी ना तब ही मर दे के कपारे पर चढ़ के एकदम से बरबरहट कइले ना कि औरी इतना सिंगार पटार ना खोलो कि लोग जानी कि तू ही दुल्हन हो। दुल्हन ले कम बानी हम फिर से बियाह होई का सजा तोड़ी सबर तोड़ी ज्यादा कइए ले अभी तो कितना उम्र होता हे बोलो 4-5 गो कॉल बियाह छछुना अभी तो खाली हो कह दे बियाह खातिर त लाइन लग जाई ओइसन ढेर नहीं के बोलत। हम ढेर बोलबे ना करें चुपचाप रह दिमाग हमार मत खराब कर लेट होता वे आ तैयार होता नहीं जल्दी जल्दी जो मुंह पिटावा पर हमरा ना बोलो जाए बीच में तोरा जब कहीं बढ़िया काम में चाहे शुभ काम में जाए के रहेलन त मर दया के एकदम से कर करहट ऐसा फैला दियो ना है कि बनलो दिमाग एकदम खराब हो जाला। यही बोलला पर लोग कहेला कि अपन मर्दा के एक लौरी हकले रहेले मर्दा के तो रहनिया कोई ना देखेला आ हमार सबके पहिले लौक जाला लगाए 13 घंटा ना लगाए जब ले बढ़िया से ना तैयार हो तब तैयार हो गेल हो लो एगो चूड़िए है में कम हो गइल हमहू ना जल्दी जल्दी के चक्कर में। अरे तो जल्दी करा ना तो बसवा छूट जाई तो पैदल चले के पड़ी। पैदल चले के पड़ी तो का करी ई बताई ना मशीन वशीन है कि भट से तैयार हो जाई। हमारा के देखो हम तुरंत तैयार हो गइनी आ तारा जाना तना के दिन भर लागी तैयारे होखे में। आपे लेखा थोड़ी हम बानी सज लेब संवर लेब तबे चलो लागे कि हाँ हमहू दुल्हन के बहिन काहे बियाह करबू का ओरे जाके चुप रही काजल लगावे दी लगा ल काजर अबे नैहर तारा जाए के रहित ना तो तुरंत तैयार हो जइतू जाए के बाद फुआ गावे ना ऐसे तैयार नहीं होत। देखी तो बबू जी कैसन लागत नहीं सुघर लागत है ना सुघर लागत अड़ू बहुत सुघर लागत अड़ू जल्दी चल देरी होता। एगो तो हौ कपारे पर से बरबरा के गोई न तब ले आ पे आ गोई ढंग से हम कहीं जानी नहीं तो तैयार होके में अतना नहीं मुंह बनावे नहीं 7 रंग के पूछे के नहीं खे मैं मेकअप झड़ जाई जब लुक लागी ना चली हो गेलू तैयार। हाँ कोनो दिक्कत संडिलिया हमार कहाँ बा देखो कहाँ बा संडिल देखी तो अब बेगवा हो अब बेगवा ले लेतनी बक्सा में रखल ले बानी हाँ छलिया वाली और जल्दी लिया ठीक बा इहो भौ जाई ना जरा तक लेट करी अगर बस छूट जाई ना तो पैदले जाए के पड़ी। हाँ तो हमहू ना पैदले लिया के जाई का करम बस छूट जाई तो के गाड़ी रिजर्व करी हो हमारा कहाँ पैसा बा ए भौजी बेगवा नहीं निकलत का हो रुका नहीं निकलत हम निकाल देते। ए जी का हो पता नहीं खीस वाला बात करतनी कि नहीं करत का खीस वाला बात करत है पैदल चलत चलो चलत लागत कि गोड़े टूट गइल आइले बहन जा अब है तो घर में हो तो अब से कहत नहीं कि बस से जाए के बस अरे बस छूट गल तक का हो गइल कोई के गाड़ी ना मांग सकत रहनी हमी बताई तो तू मार घरे सिंगार पटार करत जैसे जना तक नैहर जाए के बा कहत रही ना कि बस छूट जाई पैदल चले के पड़ी तो बतिये ना मानत रहू खीस बरा के सच में बताई ना तो पूरा खानदान एकदम लागेला कि पैसा के बाखिए ना देखले पैसा के चक्कर में ना आदमी के जान ले ले जाए सब ए रोड में गाड़ी घोड़ा कहूं लोग दूर दूर से आ तो कोई के गाड़ी ना ले सकी ना तेल डलवा लेती पैसा के बात बोलो तो 500 रुपया तनी दी लाखों ला गाड़ी तनी हमरा के बताओ इतना तैयार व्यार हो के नहीं हमी आखिर रास्ता में हमार मेकअप खराब ना हो गया कुल मेकअप खराब हो गया फिर जाकर के करे के पड़ी तो कॉल ही मेकअप बटले बाहे बैग में बढ़िया से तैयार हो जी हा
आपका मेहरारू आई ना बबुआ जी तो सोचो कहीं टिकी नहीं उसतना मकच्चू से मर्द पाके। हमार मेहरारू ना हम बियाह ना करम मर दे तू का जाना तड़ू। आज ये है बारी बगीचा कहाँ हमरा के लिया के जाता नी जान तड़ू इस जगह में पहले ना फूफा हमार रहत रहन ई डेरा ह। वो तो ना जंगल एरिया डेरा हो। हाँ लागत कि भूत प्रेत रहेला इंसान से तनको भेटे नहीं खे। अरे तारा के जब भूत नजर आवता चले के बता देखो यही हमारा उनका हे मोड़ाई टटी के घर में लिया के नहीं हमरा के। आओ पहले भीतर हो आओ। दादा ये मत के हो नहीं खेरे भाई अजी का हो शादी ब्याह के घर ऐसे रहेला। अरे ई डेरा ह कतना बेर तारा के समझाई घर न गांव में बा तो गाँव में लिया चले है जो के डेरा पका कर रख लिया नहीं। हम जनी ही ना कि फुआ फूफा इस जगह में कदन भेटा जी हन जा तो ये भेंट मुलाकात क लियाई आ देखो तो नहीं खूब मोड़ई में कतना आराम बा। आराम करे खातिर नहीं आपके घरे आराम ना करे के मिलत रहे का। आए आलू पे माटी कोड़ियावत रहे आराम बाटे कोई इकट्ठी हमेशा कोने नहीं खिसियाई खेल रहल ना दिमागे जरा देनी जा हमारा ऐसा कामे करें जे दोनों भाई ना कि एकदम से मैं डिस लगे कपार तक जरेला। यही से तारा के ना कहीं लिया जाए के मन ना करेला लिया क्या गई ना तो खूब पेड़ा छिलबू के कहले लिया जाए कि हमर मर्द नहीं खा लिया जाए खातिर अकेले ना चल जेबू ना लिया जी हां तो काहे ना भगवान हाथ गोड़ देला ही बना हमरा के। काहे ना अपन मर्द संग चल अइलू ए दर बबुआ चल ए दर बबुआ चल जैसे हम ना जाइम ना तो कौन तार शुभ कामे ना होई। हाँ तू ही तो रह तो हमार शुभ काम होत रहे ती शुभ काम हमार होला वैसा बात बतियावे ना जके दिमाग जरेला हमार। देखो अबे जे आराम करे और दो तो ठीक फेंके ना खातिर तो ना फेंकी हां जा गर्मी होता ना पानी पिए के मिलल ना कुछ हुआ है जो कि अकेले भूतमल लेखा चुपचाप बैठ। अरे मर्दे अबे बाजारिया में ना छोला खइल और 2 प्लेट हो ओ तो रास्ता में नहीं तो पच गइल। गजब चटनी में हरारू बड़ू हो 5 प्लेट तारा के छोला चाहिए काहे ना करल बनवा दे रहती हां तनी से छोला का खिया देनी अब कोहे खातिर 2 प्लेट छोला खइलू कहत हतनी रहलू तो हतनी- हमर पेट भर गेल जैसे जना तक गैस बनावता। हतनी तो छोला नतिया के बेटा देला सौ हो मक चूस रहला खाली पैसा लूटा तना से छोला। केकर फोन आ भैया का हां उहे का फोन करत तनी बतियाला भैया बतियाला हेलो कदे आ गइनी हम आ गइनी जी फोन करत तनी फुआ घरे ठीक बा। भैया प्रणाम आओ बैठो हां टाइम हाल को हो तारा कहा जे सबे नहीं आती हतो अरे मायो दादा ताकत माई बाबू चल गेल खेत उतार अजी। के पानी ले जाए देखो तनी मियो तनी से छोला का हमरा के खिया देनी भर रास्ता न कहत लेके आइनी हम और जी हालचाल ठीक बना हमार तो ठीक बा और मामी वहां का हाल बा सब कोई ठीक बा फुआ ठीक बनी नहीं फुआ लगे मामी वहां आइब जा वो बेरा से इतना घामे बतास बावे आखिर का कोई आइए जाई बुझाते नहीं के हम बतास लागिन बड़ आदमी हो गेल बड़ा जत हम लोग ओ ऐसा ना बात चप्पल भिगो के मारी ना कि जूता भिगो के जी हमरा बुझाइबे ना करेला। अब चप्पल भेजाओ तनी हम तो हम भेजाओ तरू लोग कहाइल कि काल्हे आज हलो घरे कतना काम रहे जी बबुआ बताई आजकल केहू के टाइम बा हो ना तो टाइम ना रे बाबू। जाना तनी अब जवान हो गेल लोग ओही में कटिया तहार पिटिया उहे का कुल बुधिये रहेला दिन बा समझ नहीं तो मान ली कोई घर के काम धाम निपटा ली तबे नहीं आई। आप तो रोज हमारी घर में दौड़ल जानी ऐसे बतिया बतानी अभी तो हम पढ़त है नु हिनकर तो छुट्टी बा तब नहीं खाना होत है घरे अरे काय बो रोज चल जानी क्रिकेट खेले खिलाड़ी हो गेल बड़ा ना खिलाड़ी ने की भइल ओ त तन में जाके भाज ले ना पर क्रिकेटर बने के बा हो काम काम धाम हो ये नहीं थे सपना बा अगर कहीं बन जीवन मार खिलाड़ी बेचा तो 10-10 करोड़ 20-20 करोड़ में अब तो यही तरह ना चलो सब मेहनत करे के पड़ला तो हमहू मेहनत करम वो मेहनत ना खेल के मेहनत करे के तो पड़ला खेलिए के मेहनत करम हां तो सोच ले बाबू सोच ले बनी कहानी सुनी ना वहाँ के छोड़ी हम उससे बतियाई का? कौन के चली घरे लिया के फुआ के हैं तनी आराम ना कोले जो सुकून से बड़ू घर में गइलू जाइते लेके बर्तन बैठा दियो से धोत रह जीऊ बाप रे बाप तभी हमें आराम बा हमार क्या गेल बा 20 लोग ले आ गेल बा घरे ना जी हम मेकअप वकअप क के नहीं मेकअप खराब ना हो जाई मान ली कि ठीक बा कोनो बात नहीं है जुकी एगो बात बताओ बियाह के बाद बड़ा चिकन रहिलू हो भैया ढेर सेवा करतल ना अरे होता ना सेवा ना कि मत ये कुल बात बतियाओ तड़ो चिकना गइलू तो गोरा गइलू तो समरा गइलू सुनी ना आप बियाह कर ले आप चिकना जाई ठीक बा तो ये हमर भौजी है हम बतियम ना
भैया हमरा के भेजले बड़न ना का करे? रखवालिए करे खातिर तू का रखवालिए जानबो तो करबे। हम बाराती ना जाइम हम भौजिए के अगोरम साफ में और बड़ा का अरे भौजी तो मजाक ना करब हम तो मजाक कर जो न करबो अब कहत लगे चिकन आ गइलू तो ना पूछो सुनी न बतियावत तू हम जात नहीं ओ जीगा बा ओ घरे इनकर में हररू आई तो बैठ के अगोरी हाँ बड़ा खराब भाई तो खराब दिन रात घर में घुसी आइल रहे ना मेहररू लगे कि हम इनका मेहररू है क्रिकेट खेलता दिन भर घरे में घुस रहता जाए दादा एकदम साफ पागल बड़ू तू जाइम घरे ना तो भैया से शिकायत करम अरे जाई न कदी आज हम कह दे खुद कि छोड़ दे भौजी के जा रखब हां चला लेब खर्चा खर्चा हाँ काहे ना चली खेती हमारे 5 बीघा बा खर्चा ना चली 500 के तो लिपस्टिक मारेली अपन सोचिए अपन ना दिन भर क्रिकेट में अरे जब बाजे आइल बानी तनी हाल चाल पूछे देई हाल चल पूछे दी तो देख के जरूरत है अरे बस घर में दिन रात घुसी आइल रहे ना मन हो जाके रख देना जी अरे बहुत खराब कैसे लगला कि हम कनिया नहीं है कनिया बन के घर में घुसी आइल रहे बाप रे बाप कनिया तब कहिए बियावा करतनी अपन अब भैया का हो जा दो ओकर बाद हमारे नंबर न हो हाँ आप घर में घुस जाए बहरी निकलब तब भाई भौजी याद आई आपके तब तो मेहरारू के लेके दिन रात घर में घुसी आइल रहब ना भौजी ऐसा कोनो बात नहीं घर मम्मी के ना है तो देखी बाबूआ जी जे कहल कि हम ओमे के ना है उहे मेहरारू का गुलाम बनेला सोच ली चलो तो समय बताई मैं का बहस कैली कहने की चली ना जी भले बर्तन धोए के पड़ी त का बड़ी पियास लागल बा तेज खाना हाँ ठंडा हाँ ले ले अइती तो ठीक रहल ठंडा नहीं ठंडा पानी ले अइती तो ठीक रहल चलो चाहे रहिए मैं दुकान भौजी ले ले बोली चलो चली चलो घर में ले लो हाँ ले ली देखो तनी खीस रिस में ऐसा निकलना कि बेगा वो छोड़ देना हाँ अरे घुमला से उनका फुर्सत ना मिलेला चली चली जी बाबूआ जी जल्दी अच्छा ये बताओ भौजी हाँ आप ना देवरों का आगे हमरा के ना बुझली ना बोल मरद हैं जी आप एकदम से ने ऐसे कैसे हम ना पूछी ना जी फोन कर तब कहाँ पड़ी घरे का अरे बुआ ई के करे के लिए के साथे जतल हो ई हमरा मम्मी के पतो है भौजी हमार भौजी है हां बड़की भौजी है हमार बहुत झकास न गई भैया अरे ये कुल करे रोड में तक जरन है उनके देखतिन तो पूरा झकास न लागत है झकास नहीं हरबे तब कन ले जाला अपन सलियन के मेहरन उनके तोप के ले ना तो बुझा तो तू नहीं देखले का देख लेनी तनी से तो का हो गइल का के देखबे इतना सुंदर भौजाई भी हमर तो नजर बुजर लागल का तन की देख ले तो ठीक बा देखी बाबा जी बुरा मत मानब हमरा के नजरो बड़ी तेज लागेला समझनी अब तो हमरा के काला टीका लगा के चले के चाहिए लगा लबा घर लगा ले अच्छा ठीक है ए भौजी तारा के देखले ना तो बारा देखे के मन करता हो आजी बहुत जल्दी बड़ हो गई अब पिछली बेर आइल रही ना तो हाथी छुकी तो रहसी हाथी चुकी रही तो बुझाता कि खाना नहीं खे मिलत का बड़ हो गइल बानी न लगले में लगले बड़ हो गई बियाह शादी का तैयारी करी मेहरारू ले आई समझनी बोलाई हमरो के परछे खातिर हम तो अरे बहन से अब करब शादी ऐसे कि बारा तू झकास न लगता हूँ भैया बतिया के देखो ना अकेले बड़ी अकेले तो पहले हमारे लाइन लगा रही नहीं तो बहनिया कहेगो हमारा बड़ हमर बहन के तो शादी हो गेल ओकर सबसे छोट हम लोग हमारे के चाहत नहीं कर जा जा कहां जा तोड़ जा घरे घर जा जल्दी लेके जा देखियो के अब देखे मत दूसरा कपड़ा रहो बहुत खराब खराब लेके बस जा